आप जम्मो संगवारी मन ला आज बिहनिया के जय जोहार, राम राम। त कइसे ह संगवारी हो? आशा करत हों सब बढ़िया होइहा, कुशल मंगल होइहा, तुंहर घर परिवार के मन बने बने होही। त का बोलथे, अभी मैं ह जात हों धान बोझा बांधे ला, डोहारे ला। हमरे घर के मा सरई डबरा कथन, तेन डहर के ह लमरी से, तहें दे आज गोरा झुरकी कथन, तेन डहर के ला डोहारे बांधे ला जाबो। कल नइ गे रहेन। त आप मन के गांव तरफ धान डोहरई, बोझा बंधई चलत हे कि नहीं, अउ आप मन जाथा कि नहीं आप मन के घर के धान डोहारे, लुए, बोझा बांधे ला, के बनिहार करके उमन ला करवाथा? त अभी मतलब दू जने बनिहार संगी मन ला कहे हों, डोहारे बांधे लागे करके। त अभी उमन खेत डहर आही, घर डहर नइ आए। त मैं ह उही डहर रेंगे रहूं पहिली ले, काबर कि घरे गोसइया ह पछुआ रहूं, त बनिहार मन तो पछुआबेच करही। अब एदे हमर कोठार म एक ठी खरही गंजा गे हे, ददा ह गांजे हवे, मैं तो नइ गांजे हों। अउ मोर ममा दाई ह ओदे आधा करपा मन ला दूसरे डहर करत हे। एमा दुर्गाही चांटी रहिस त खरही नइ गांजे रहिस हे। अउ एला कल मौसी, दीदी, भांचा मन डोहार के लइन हे। एक बोझा मन ला मतलब डोहारत रहिन हे गोरे झुरकी डहर के ला, अउ आधा बांचे हे तेला अभी जात हन। संगवारी हो, एदे हमर घर के का बोलथे, गोरा झुरकी कथे, तेन डहर के खेत के तीन ठी खेत, एदे एक ठी बोझऊ बांच गे हवे डोहारे बर। तहाँ छोटे-छोटे जितना भी रहे, लेकिन तीन ठी खेत के धान अभी डोहरा जही, एक ठी अउ बांचही। एक ठी एदे ए बोझा पड़े हे तेन खेत, अउ ओदे सरई ठुठरा हल्का फुल्का ध्यान देके देखिहा त दिखत होही तेन खेत, अउ ओखर ऊपर मतलब तीन ठी खेत हे, एदे डोहरा जही, एक ठी खेत अउ बांचही। त संगी मन गे हें कोठार म पहुँचाए ला, बाइक म डोहारत हे। एक झी संगी ह अपनेच बाइक ला ला हवे, अउ एक झी संगी हर हमर बाइक म डोहारत हवे। त अभी लेहू डोहरा जा रही, लेकिन एक झी संगी ह मतलब एक बार अभी लेगत हवे हमर बाइक म। त एही डहर ले दे देख सकत ह, गोरा झुरकी कथे। अब दे हमर खेत के टाठा म एक ठी अउ खेत ह डोहरावत हे, एक ठी खेत दे डोहरा गे हवे। त संगवारी हो, एदे मोर संगी मन आज के इमन मोर मदद करे बर आ हवे। त अइसनहे आप मन के गांव तरफ आप मन के संगी मन इसने मदद करे बर आथे कि नहीं? अब एदे गुड़ ला हवे, अभी पानी पियासे त भल गुड़ म के संग म गुड़ ला खा के पानी पीबो त अलग लागही कहिके। अउ आप मन के गांव तरफ इसने बाइक म डोहारथे कि नहीं, खेत खार के धान ला, कि खांध म डोहारथा, कि ट्रैक्टर पिकअप म डोहारथा, कि उहेंच ला थ्रेसर म मिसवा देथा, कि हार्वेस्टर म। त एदे दई खेत के ला अउ डोहारब, तहाँ तो एदे बाकी तीन ठी खेत ह हरियर हवे, काबर के ओमा गरुन्हा धान बोआ हवे। त अब एला डोहार लेबो, त मतलब आज भर म सकिन चाहे मत सकिन, तहाँ फेर कल मौसी, दीदी, भांचा मन डोहारही, जउन थोड़ा बहुत बचे रहित हे, अउ आहूँ त महूँ एक बार आ जाहूँ। संगवारी हो, एदे देख सकत हा, ई माने साउथ इंडियन के काम करन ह, लेकिन का करे मजबूरी म। एदे आज मोर मदद करे ला आहे, नहीं त इसने इसने काम नहीं करी मन, एकदम महंगा महंगा काम करथे, ज्यादा रोजी वाले। त एदे मोर संगी मन फेर बोझा पहुँचा के आगे हवे, एदे सिंकावत हे अपन अपन बर बोझा। अब मैं हर इसने कबिया कबिया देथों, त इसना कबिया दे रथों, त इमला सरउहा जथे, मतलब बोझा बंधई। त आप मन अइसनहे कबियाथा कि नहीं कबियावा, कि मतलब जइसने आप मन के खेत म मदद करे बर आथे, तेनेच मन बोझा बांधथे, सिंकाथे वगैरह। त संगवारी हो, एदे आसो के साल भर बर ए खेत मन के धान डोहरा गे, काबर कि रबी फसल तो नी बोवन न लगावन, काबर कि हमर दस सिंचाई के साधन नइ हे। त फेर आए दिन म साल भर बाद एमा धान डोहारे लाबो अउ नांगर जोते ला। अभी मतलब ए सुखा जही त ओल जोता सकत हे। अब एदे एक्का दुक्का बाँचे हवे, मन बिसनी धान ए, थरहा के टाइम म मिंझर गे रहिन हे।